ادا منهنجو پيء مري ويو. ادا منهنجو پيء. અરે ઓય સાઈડ થયો. ઓય ઓય પપ્પો સફા કો લૂસી આયા मां कंडे ॾू खां तूं वरी चुप शक पुटी नथो मरे। अदा रे का फैसलो कयो वॾो लूसी ते या लूसी पे मेरा सुठी न छॾी दे। लूसी मिला लूसी सां ईद मुबारक। अरे अरे तुंहिंजे त दोस्ती पकी आहे। हा तुंहिंजो न अॼु खां पोइ तूं असां ॿाहिरि थी आहीं। दोस्त सॼा कारोबार तो सोचो न, सब्जी कढूं था बि दुकान, पकौड़ा जो दुकान खोलियूं था नुक़सान, परचूं जो दुकान खोलियूं था नुक़सान, धंधो करूं था। धंधो तूं बि सोच मां बि सोचां, तूं बि सोच मां बि सोचां। छा ॾिसो अहिड़ो कहिड़ो कहिड़ो कुर्सी गॾु मिलाओ। ईअं सम्झ तूं मुंहिंजो पीउ आहीं। मां तुंहिंजो कीअं पीउ आहियां? अरे हासकारी अदाकारी कंदासीं। हासकारी आहे इहा ॻाल्हि। तूं वरी मुंहिंजे पीउ जो पुछां ॾिठो थी पंहिंजे पेटी में भर पिया ॾियनि। हा तूं मुंहिंजो पीउ आहीं। हा तूं ईअं सम्झ मरी वियो आहीं। हा पोइ वरी तुंहिंजे माण्हुनि में कीअं थो पैसा कढां। ठीकु आहे ठीकु आहे। हा ठीकु आहे मां पतो ठीकु आहे ठीकु आहे। या बेहाली तेरा आसरा ओ या बेहाली। ओ या मित्रा अबा अबा मुझे तेरे करीब जानिब मित्रा अबा अबा कोई भी ना सोचे ओ मित्रा अबा ज़्यादातर मिला तो सुनी नो सोचे तरह के अदा मुंहिंजो पीउ मरी वियो। असां दादा ते अचूं पिया कॾहिं ॾींहुं खाधई अलाए हिन में छेकिरी हींअर छा मरी वियो। हा असां स्टूडेंट वञूं था। अदा स्कूल आ डिगी ईअं थो करे ॼण 2,500 रपिया खीसे में अथनि। ओ मुंहिंजा मित्रा अबा ओ अरे ॻाल्हि त ॿुध, सफ़ा को चंडो हे रंभां कढई कुकां कई कोई पुछो बि न ॾेई वई। हाणे तूं सुम त मां ॾिस कीअं पैसा कमावां थो। माण्हू नाराज़ न थी मां जाॾे वञा थो न इज़त इहा ई थी कोई मूंखे नथो ॾिए। मुहांडो जो अहिड़ो थी कान पैसा ॾींदा। हा सुम सुम सुम। छोटू छोटे वेही रहो ओए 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 ओ मुंहिंजा मिठड़ा रांती रो अबा तूं छॾे छो वई? ओ अबा तोखां सवा सॼो शहर दंबा काॾे वई? هي ڪريو ستو پيو نه ڀڄي ويو ني باغو ماکي پسائي او ابا. انهي واسطي اسان کي پئسا ملندا پوء اسان جيڪو آهي اسان کي گهر ڏي اٽو وٺي ڏيندو هاڻي مون کي روئڻ به نٿو اچي ڄڻ غلام حسين عمراڻي جو شاگرد وانگر ڳائڻ ته گلوڪار آهيان. ها تون ڪرين نه واهه جو سنگر ٿيندين. مان ڪيسٽان ڪران؟ ها. او صحيح آهي. هاڻي تون بس ڪيسٽ ڪنداسين. هاڻي مان فل غيرت ۾ آهيان. صفا. ڇوٽو ويهه رهو نه ڇوٽو. هل جاڳ ڇڏ. ها منهنجا مٺڙا ڪراڙي مائي جو اتارو. ها منهنجي ولهن جا مالڪ ابا پيء تنهنجو. پڪي ڳالهه آ. مون ڏسي سگهانس ٿو. آڊرو ته ڏسان تنهنجي موڏيا ڪئي نه اچي. نه سائين مان منهن ڏسندومانس. ابا ته روشان کي کنگهجانء گهٽ. هن کي ڇا ٿي ويو؟ هن کي ڇا ٿي ويو؟ اڙي تنهنجو پيء آ. منهنجو پيء آ. پڪي ڳالهه آ. پڪي ڳالهه منهنجو پيء آ. هاڻي قسم ڏجو. منهنجو پيء آ. تنهنجو پيء آ. پيء آ تنهنجو. هي منهنجو ڪرزائي آ. ها؟ ڪرزائي آ. ڪرزائي آ. الله جاڳئي ٿو وٺي جاڳئي ٿو. اڙي تو سڀئي ٺڳ هيا ڇا؟ دوستو اسان جا تمام وڊيو ڏسڻ جي لاء اسان جي يوٽيوب چينل اسرار ايري آفيشل کي سبسڪرائب ضرور ڪجو.